ॾिसी रहिया आहियो सिंध ग्रीन न्यूज़। मां आहियां गुलज़ार मंचालियो। ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। हाणे ख़बरूं शामिल कंदासीं। बहराम खां मिठल बिरोही जी रिपोर्ट मुताबिक़ बहराम लॻ दरगाह हाकिम अली शाह पटवारे जी सादात जे सॾ ते अमन रैली कढी वई, जंहिंमें हर मकतब फ़िक्र जे माण्हुनि शिरकत कई। पाकिस्तान मुल्क इस्लामी जमहूरिया जो पैगाम प्यार मोहब्बत अमन अमान जो पैगाम आहे। चइनि सूबनि में क़त्ल ग़ारत बदअमनी फुरू धाड़ा रोज़ जो मामूल बणियल आहिनि। असीं पंहिंजे मुल्क में सिंध धरतीअ ते अमन अमान बरक़रार रखण लाइ सदर पाकिस्तान वज़ीर आज़म समेत हुकूमत खां पुरज़ोर अपील आहे त क़त्लेआम बदअमनी ते कंट्रोल कराए वञे। उन मौक़े ते सैयद धर्रादा, सैयद परवाज़ हैदर, सैयद अल्ताफ़ हुसैन, मौलवी अब्दुल गनी कुमी, अली मोहम्मद कोसो, ज़ाकिर हुसैन, अख्तर अली हाजी, मौलाई मक्सी, शहजाद अली, सदाम हुसैन, अलहन बिरोही समेत रैली सिंध बलूचिस्तान मेन रोड हाकिम शाह बाईपास ते धरणो हुयो ऐं ईंदड़ वेंदड़ ट्रैफ़िक जाम थी वई। आख़िर में मुज़ाहिरीन दरगाह ते हाज़िरी भरी गादी नशीन सैयद अली हैदर शाह शमसीअ खां मुल्क जी बका, ख़ैरियत, अमन अमान लाइ दुआ घुराई वई।